टाबर 10वीं में होवे जद सोचे डॉक्टर इंजीनियर बना, 12वीं में होगो जद सोचोगो सरकारी नौकरी मिल जाए तो ही ठीक। ग्रेजुएशन करे पार है? ग्रेजुएशन करे पाए क्या आने जाना है। Hello link send करे, डाउनलोड कर ले 10 20 बेटा मौज कर दी।